नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज फिर हम बात करबो छत्तीसगढ़ के टॉप एक्टर के बारे में कि आखिरकार ओमन अपन एक फिल्म के लिए कतका पैसा लेथे। जी हाँ संगवारी हो, एक फिल्म में काम करे बर ये छत्तीसगढ़ के टॉप हीरो मन कतका पैसा लेथे, त एकर बारे में पूरा डिटेल देबो आप मन ले वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके जरूर रखिए, काबर कि आप मन बर असने असने वीडियो हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो लक्षित झांझी जी के, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत ही अच्छा खासा अपन फैन फॉलोइंग ला बढ़ात बढ़ात जात हे धीरे धीरे। यह संगवारी हो अपन एक फिल्म के लिए 6 से 8 लाख रुपया तक चार्ज करथे। जी हाँ संगवारी हो, लक्षित झांझी जो हवय अपन एक फिल्म के लिए 6 से 8 लाख रुपया तक चार्ज करथे। बहुत ही अच्छा खासा फैन फॉलोइंग भी हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, और सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म मोर छइहां भुइयां 3 में भी यह काम करे हवय। बात करथन दूसरा एक्टर के बारे में, जो संगवारी हो, जेकर नाम हवय दीपक साहू, जेहर के संगवारी हो हाल फिलहाल में अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय छत्तीसगढ़ी फिल्म ऑडियंस के तरफ में, और जेला के संगवारी हो दर्शक मन बहुत ही ज़्यादा अच्छा खासा प्यार और पसंद करत हवय। यह अपन एक फिल्म में संगवारी हो 7 से 9 लाख रुपया तक चार्ज करथे। जी हाँ संगवारी हो, अपन एक फिल्म के लिए दीपक साहू जो हवय 7 से 9 लाख रुपया तक चार्ज करथे अपन एक छत्तीसगढ़ी फिल्म में, जेहर के संगवारी हो मोर छइहां भुइयां 2 ब्लॉकबस्टर छत्तीसगढ़ी फिल्म से अपन करियर के शुरुआत करे रहिस हवय। एकर बाद बात करथन संगवारी हो तीसरा एक्शन स्टार कहे जाथे दिलेश साहू जी, जेहर के संगवारी हो बहुत ही अच्छा खासा तगड़ा फैन फॉलोइंग हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, और एला एक्शन स्टार के नाम से भी जाने जाथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। और आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये अपन एक फिल्म के लिए 10 से 11 लाख रुपया तक चार्ज करथे। जी हाँ संगवारी हो, जेहर की बहुत ही अच्छा खासा छत्तीसगढ़ी ब्लॉकबस्टर फिल्म दे हवय चल हट कोनो देख लिही गुइयां 2, जेहर के संगवारी हो बहुत ही अच्छा खासा दर्शक मन प्यार दे हवय। त अपन एक फिल्म के लिए 10 से 11 लाख रुपया तक के चार्ज करथे। एकर बाद बात करथन संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाला प्रकाश अवस्थी जी के, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म ला एक से बढ़ के एक छत्तीसगढ़ में सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म दे हवय। जी हाँ संगवारी हो, प्रकाश अवस्थी जी जेहर के संगवारी हो अपन एक फिल्म के लिए कम से कम 10 से 11 लाख रुपया तक के चार्ज करथे। जी हाँ संगवारी हो, बहुत ही ज़्यादा पॉपुलर एक्टर प्रकाश अवस्थी जी, जेला की संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पारिवारिक फिल्म बनाए के नाम से जाने जाथे, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कंटेंट लेके आथे और अच्छा खासा दर्शक मन एला पसंद भी करथे। तो आप मन ल प्रकाश अवस्थी जी कइसे लगथे, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। एकर बाद बात करथन संगवारी हो करण खान जी के। जी हाँ संगवारी हो, जेला की छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बादशाह भी कहे जाथे, जेहर के संगवारी हो बेनाम बादशाह, लैला टिप टाप, छैला अंगूठा छाप, राधे अंगूठा छाप, ससुराल जैसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ब्लॉकबस्टर फिल्म दे चुके हवय, जेहर की संगवारी हो अपन एक फिल्म के लिए 10 से 12 लाख रुपया तक चार्ज करथे। जी हाँ संगवारी हो, अभी एकर आगामी फिल्म भी अवइया हवय बादशाह is back, ओकरे बारे में संगवारी हो हमन एक ठा सेपरेट वीडियो लेके आबो। अगर आप मन चाहिए तो आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता देवा, हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। एकर बाद बात करथन संगवारी हो छत्तीसगढ़ के चॉकलेटी स्टार कहे जाने वाले मन कुरैशी जी के बारे में, जेहर की संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत कम समय में बहुत ही ज़्यादा फैन फॉलोइंग बढ़ा ले रहिस हवय। जी हाँ संगवारी हो, जेहर की बीए फर्स्ट ईयर से अपन करियर के शुरुआत करे रहिस हवय, जेहर की BA first year, second year, final year, प्रेम सुमन अउ हंस झन पगली फंस जाबे जैसे ब्लॉकबस्टर फिल्म देके छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अपन नाम कायम रखे हवय, जेहर की संगवारी हो अपन एक फिल्म के लिए 12 से 18 लाख रुपया तक चार्ज करथे। त आप मन मन कुरैशी जी के कतका बड़े फैन हवा, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके अपन राय ला जरूर बताहा संगवारी हो। एकर बाद बात करथन संगवारी हो छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार कहे जाने वाले अमलेश नागेश यानी कि भैरा काका। जी हाँ संगवारी हो, बहुत ही कम समय में सबसे ज़्यादा फैन फॉलोइंग काकरो हवय छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, तो ओला कहे जाथे अमलेश नागेश। जी हाँ संगवारी हो, जेहर की बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म लॉन्च करे गे हवय, जेमा के संगवारी हो एकर करियर के शुरुआत करे रहिस हवय ले शुरू होगे मया के कहानी, जेहर की संगवारी हो पहला फिल्म ब्लॉकबस्टर साबित होए रहिस हवय। अमलेश नागेश जी अपन एक फिल्म के लिए 15 से 20 लाख रुपए तक के चार्ज करथे। एकर बाद बात करथन छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले अनु शर्मा जी। जी हाँ संगवारी हो, जेहर तो वैसे भी अभी फिल्मी सफर से थोड़ा दूरी बनाए रखे हवय और बीच बीच में ओकर फिल्म आथे, लेकिन जो भी फिल्म आथे संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ओला त्योहार के तरीका से देखे जाथे और अच्छा खासा ब्लॉकबस्टर सुपरहिट करके जाथे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के दर्शक मन अनु शर्मा जी ला बहुत ही ज़्यादा पसंद करथे। तो आप मन अनु शर्मा जी ला कतका पसंद करथा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। बात करथन एकर फिल्म के फीस के बारे में, जेहर की संगवारी हो 18 से 25 लाख रुपया तक एक फिल्म के लिए चार्ज करथे। तो जी हाँ संगवारी हो, ये तो रहिस हे एक्टर मन के फीस छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के। तो आप मन ये सब एक्टर में से कौन से एक्टर ला ज़्यादा पसंद करथा, अउ काकर फिल्म देखना आप मन पसंद करथा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। ये वीडियो में जो फीस के आंकड़ा बताए हवय, वो ह अनऑफिशियल हवय, एकर सेती एमा के जो फीस के आंकड़ा हवय, ओमा कम ज़्यादा हो सकत हवय। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ आप मन ला नवा कौन सा वीडियो या नवा कौन सा फिल्म के जानकारी चाहिए, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।